पुरुषदाज्यम् अयोगस्तागुश्चक्रे वायव्यान् आरङ्गान् ग्राम्याशे तस्मात् यज्ञात् सर्वभूतः तस्मात् जग्निरे छन्दागुंसि जग्निरे तस्मात् तेजस्तस्मात् जायत तस्मादश्वा जायन्त एकेशो भयादतः गावो जग्निरे तस्मात् जाता जावयः यत्पुरुषं यददुः अजिदाव्य कल्पयन् ओम
राज्ये नमः ओम रम्याये नमः ओम राजीवलोचनाये नमः ओम रंजिते नमः ओम लक्ष्मीकरवेकराये नमः ओम रमाये नमः ओम रागेन्द्रवदनाये नमः ओम रतिगुणाये नमः ओम रतिप्रियाये नमः ओम रक्षाकर्ये नमः ओम राक्षसाये नमः ओम रमाये नमः ओम रामनामनाये नमः ओम कामाये नमः ओम कामकलारूपाये नमः ओम कदम्बप्रियाये नमः ओम कल्याण्ये नमः ओम जगदीकन्दाये नमः ओम करुणारूपाये नमः नाये नमः ओम कादम्बरीप्रियाये नमः ओम वरदाये नमः ओम कामनाये नमः ओम वाल्मीकिद्वारे नमः ओम विश्वासिकाये नमः ओम वेदवेद्याये नमः ओम विद्याधरनिवासिने नमः ओम विधात्रे नमः ओम वेददेवके नमः ओम विश्ववादाये नमः ओम विनाशिने नमः ओम क्षेत्रस्वरूपाये नमः ओम क्षेत्रेशे नमः ओम क्षेत्रक्षेत्रज्ञपालिने नमः ओम क्षेत्रक्षेत्रवृत्ताये नमः ओम क्षेत्रराधवस्याये नमः ओम वेदसंसदाये नमः ओम नागपालिने नमः ओम भागेशे नमः ओम पद्मनाभने नमः ओम दक्षिणात्तरवृत्ताये नमः ओम भगवाने नमः ओम राजवदनाये नमः ओम सारस्वतिकाये नमः ओम नमोहाये नमः ओम चित्ते नमः ओम परमराजाये नमः गायवाये नमः ओम श्रीगन्धाधरे नमः ओम रामत्ये नमः ओम भारताये नमः ओम प्रसिद्धाये नमः ओम परमेश्वर्ये नमः ओम प्रकृते नमः ओम व्यक्ताये नमः ओम व्यक्ताव्यक्तस्वरूपिणे नमः ओम व्यापिन्ये नमः ओम विविधाकाराय नमः ओम विद्याये रूपिण्ये सार्वभौमाय नमः ओम भागवतानन्दे नमः ओम शिवलोके नमः ओम शिवाराध्याय नमः ओम शिवमूर्ते नमः ओम शिवङ्कर्ये नमः ओम शिवप्रियाय नमः ओम शिवपदाय नमः ओम निष्ठेष्टाय नमः ओम निष्ठविजयाय नमः ओम हरण्ययाय नमः ओम प्रकाशाय नमः ओम भगवादामवेदनाय नमः ओम नित्यज्ञे नमः ओम चेतनारूपाय नमः ओम जलशक्ति नमः ओम जलात्मिकाय नमः ओम गायत्र्यै नमः ओम व्याहृत्यै नमः ओम श्रद्धाय नमः ओम देववन्दनसेविताय नमः ओम दत्तादनाय नमः ओम तस्मै नमः ओम तुभ्यं नमः ओम वैकुण्ठाय नमः ओम नित्यमहिमाय नमः ओम नित्ययमुनाय नमः ओम अमरदायिने नमः ओम अरवन्दनकराक्षे नमः ओम परमात्मने नमः ओम गोविन्दाय नमः ओम भगवानदत्तसेविताय नमः ओम पुराणानाथाय नमः ओम दुष्टे नमः ओम पुष्टे नमः ओम सत्ये नमः ओम धृत्ये नमः ओम शान्त्ये नमः ओम सत्यवत्ये नमः ओम रामते नमः ओम नरसिंहे नमः ओम विठ्ठलाय नमः ओम त्रिनेत्राय नमः ओम बालाक्षी कामरूपिणे नमः ओम मालिन्ये नमः ओम हंसे नमः ओम आंध्रनायिकाय नमः ओम कालकण्ठे नमः ओम कान्तिमत्ये नमः ओम विशदे नमः ओम भुजबलिने नमः ओम वज्रेश्वर्ये नमः ओम वामदेव्ये नमः ओम मयोमस्तावर्जिताय नमः ओम सिद्धेश्वर्ये नमः ओम सिद्धविद्याय नमः ओम सिद्धमात्रे नमः ओम यशस्विन्ये नमः ओम विषमभयङ्कर्ये नमः ओम अमदानमादिव्यवृताय नमः ओम नागिनीपरसेविताय नमः ओम अनदानप्रियाय नमः ओम आद्या ओम अनाद्या अनाद्याय नमः ओम श्यामाय नमः ओम अनर्पयाय नमः ओम दर्शनाय नमः ओम श्यामरुद्राय नमः ओम ललिताय नमः ओम कालात्तविष्णुभवताय नमः ओम सिद्धोदनप्रियाय नमः ओम महावीरेन्द्रवर्णाय नमः ओम रागिण्यमहास्वरूपिणे नमः ओम मणिपुराञ्जलयाय नमः ओम पदवेन्द्रेशमयाय नमः ओम पञ्चरागाय लोकेताय नमः ओम नामयादिलाय ओम नमस्तभक्तसुराय नमः ओम रागिण्यमहास्वरूपिणे नमः ओम स्वादिष्टानाम्बुजनाय नमः ओम जलवक्त्रमहाराय नमः ओम चूडास्यागुम्बताय नमः ओम चित्रवर्णाय नमः ओम निरमनिष्ठाय नमः ओम मरुद्भिनाय नमः ओम मध्यन्यासमयाय नमः ओम सत्यनाथकोयाय नमः ओम काकिनीरूपधारिणे नमः ओम मूलाधाराम्बुजारूढाय नमः ओम पंचवक्त्राय नमः ओम मत्स्यसंस्थिताय नमः ओम अंगिधारिप्रहरणाय नमः ओम वरदानसेविताय नमः ओम उद्बोधनाधिष्ठिताय नमः ओम नागिन्यमहास्वरूपिणे नमः ओम आद्यजन्मत्राप्तव्याय नमः ओम चन्द्रवर्णाय नमः ओम जनार्दनाय नमः ओम पंचासंस्थाय नमः ओम द्रवदेवमुखेकरुणाय नमः ओम हरिद्राग्नेयरसिकाय नमः ओम आग्नेयरूपधारिणे नमः ओम सहस्रवत्मस्ताय नमः ओम सर्ववर्णोज्योतिताय नमः ओम सर्वायुधराय नमः ओम शुक्लसंस्थाय नमः ओम सर्वोमुखे नमः ओम सर्वोदनामयताय नमः ओम
मेधाय नमः ओम दृष्टै नमः ओम दृष्टै नमः ओम अनुत्तमाय नमः ओम पुण्यकीर्त्यै नमः ओम पुण्यलभ्याय नमः ओम पुण्यश्रवणकीर्तनाय नमः ओम परमचरणराय नमः ओम मधुराजन्यै नमः ओम मधुरालकाय नमः ओम विमर्शरूपिण्यै नमः ओम विद्याय नमः ओम वीराजगद्गुरे नमः ओम सर्वव्याधिप्रभवे नमः ओम सर्वज्ञनिवारण्ये नमः ओम अग्रगण्याय नमः ओम सिंहरूपाय नमः ओम करियल्वचनाशनाय नमः ओम कामकोटिकाय नमः ओम कदाक्षिकरीबोधकमलाकोटिदेवताय नमः ओम शिरस्काय नमः ओम चक्रनिभाय नमः ओम भारताय नमः ओम आदित्ये नमः ओम वेदाय नमः ओम आत्मने नमः ओम परमाय नमः ओम परमाय नमः ओम नीलाय नमः ओम रुद्राय नमः ओम दैवयराय नमः ओम गुराय नमः ओम प्रियंतजाय नमः ओम त्रिमूर्तये नमः ओम त्रिदशत्ये नमः ओम दक्षये नमः ओम दिव्यगंधाय नमः ओम विष्णुवदनगाय नमः ओम वाय नमः ओम शैलान्तर्याय नमः ओम गौर्ये नमः ओम गन्धर्वदेवताय नमः ओम विश्वगर्भाय नमः ओम ज्ञानगम्याय नमः ओम मधुप्रियाय नमः ओम ज्ञानदाय नमः ओम ज्ञानविग्रहाय नमः ओम सर्ववेदसंवेद्याय नमः ओम सच्चानन्दस्वरूपिणे नमः ओम रामनाथाय नमः ओम श्रीरामकृष्णाय नमः ओम राजाय नमः ओम सुभगे नमः ओम सुभदाय नमः ओम राजराजेश्वरी नमः ओम राजराजे नमः ओम राजवल्लभाय नमः ओम राजसुराय नमः ओम राजवेदवेदाय नमः ओम राजलक्ष्मी नमः ओम घोषणाय नमः ओम चन्द्रकमलेश्वराय नमः ओम साम्राज्यदायिने नमः ओम सत्यवंताय नमः ओम सागरमेघलाय नमः ओम दीक्षिताय नमः ओम दैत्यधन्ये नमः ओम सर्वलोकवशंकर्ये नमः ओम सर्वार्थसाधिके नमः ओम सावित्र्ये नमः ओम सच्चिदानन्दरूपिण्ये नमः ओम देशकालाय नमः ओम मायाय नमः ओम मत्ये नमः ओम मह्ये नमः ओम गणाम्बाय नमः ओम विजयाय नमः ओम गोमलाय नमः ओम गुरुप्रियाय नमः ओम सर्वत्राय नमः ओम सर्वत्राय नमः ओम दक्षिणामूलरूपिण्ये नमः ओम सजगाधमाय नमः ओम शिवज्ञानकराय नमः ओम चित्कलाय नमः ओम मायाप्रकाय नमः ओम प्रेमरूपाय नमः ओम प्रेमये नमः ओम नामपदाय नमः ओम नन्दरूपाय नमः ओम गणेश्वर्ये नमः ओम विद्यागर्विष्ठानाय नमः ओम मुक्तिदाय नमः ओम मुक्तिरूपाय नमः ओम राष्ट्रप्रियाय नमः ओम ऐक्ये नमः ओम लज्जाय नमः ओम रत्नादिमन्दिराय नमः ओम भवदासनावृष्टे नमः ओम पापारण्यवानाय नमः ओम सर्वत्राय नमः ओम विराट्भाद्रोत्सवाय नमः ओम भाग्येन्द्रिकाय नमः ओम भक्तविष्णुजनार्दनाय नमः ओम भगवद्गणपतये नमः ओम मृत्युदायकाय नमः ओम महेश नमः ओम जलाजलात्मकाय नमः ओम सर्वलोकिने नमः ओम विश्वधारिणे नमः ओम त्रिवर्गदात्रे नमः ओम सुभगाय नमः ओम त्र्यंबकाय नमः ओम त्र्यंबकाय नमः ओम सच्चावर्धनाय नमः ओम शुद्धाय नमः ओम जलावस्मनिभावनाय नमः ओम भोजनवत्ये नमः ओम नारायणपुलिङ्गे नमः ओम सत्यापदयाय नमः ओम सर्वामद्रनिवारण्ये नमः ओम सत्ताय नमः ओम सर्वामद्राय नमः ओम धीराय नमः ओम धीरदवचनाय नमः ओम चैतन्याय समाराध्याय नमः ओम चैतन्यप्रियाय नमः ओम सुरवत्ताय नमः ओम सुरादुष्टाय दक्षिणाराध्याय नमः ओम धनस्वभागाय नमः ओम गौरी केवलाय नमः ओम अनघार्य नमः दैवज्ञानाय नमः ओम धनप्रियाय नमः ओम सुरवत्ते नमः ओम ज्योतिर्भवाय नमः ओम मनस्विते नमः ओम मानवते नमः ओम महेशे नमः ओम मंगलाकृते नमः ओम विश्वनाथे नमः ओम जगद्धात्रे नमः ओम विराराय नमः ओम विरागिण्ये नमः ओम प्रगल्भाय नमः ओम हरमोदाय नमः ओम हरमोदाय नमः ओम हरमोदाय नमः ओम भगवतीशे नमः ओम ज्ञानस्थाय नमः ओम भद्रिये नमः ओम महाकेशे नमः ओम पंचविघ्नप्रियाय नमः ओम पंचप्रियप्रियाय नमः ओम पंचमे नमः ओम पंचभूतेशे नमः ओम पंचसंस्कृतविचारिणे नमः ओम शाश्वते नमः ओम शाश्वतेश्वर्ये नमः ओम चलाय नमः ओम जम्बोहिन्ये नमः ओम धराय नमः ओम धराय नमः ओम धन्याय नमः ओम धर्मोन्ये नमः ओम धर्मवत्स
सर्वाधिकाय नमः ओम लोकातीताय नमः ओम गुणातीताय नमः ओम सर्वातीताय नमः ओम लोके सुभगविते नमः ओम योगाय नमः ओम त्रिगुणाय नमः ओम त्रिगुणाय नमः ओम गुणाय नमः ओम त्रिगुणाय नमः ओम अनघाय नमः ओम अन्तर्जालित्राय नमः ओम आदिनाथप्रदाय नमः ओम ज्ञानसंज्ञाय नमः ओम जगत्तानीतरूपिणे नमः ओम अव्याजगदामूर्ते नमः ओम अज्ञानमन्त्रिणाय नमः ओम आपादगोविदाय नमः ओम सर्वानुलिङ्गजातनाय नमः ओम श्रीचक्रराजयाय नमः ओम श्रीवक्रवसुन्दरे नमः ओम श्रीवाजे नमः ओम श्रीवैद्यगमरूपिणे नमः ओम ललिताम्बिकाय नमः काले नमः ओम आचे सौंदर्य लावण्याय नमः ओम श्रीकांतशेखर कालवल्लभाय नमः ओम सदा वज्रात्मकस्वरूपाय नमः ओम वज्रभानुकटकीलाय नमः ओम कस्तूरी सर्वोल्लासकलाय नमः ओम पद्मरेखाग्रहस्तकाय नमः ओम पीताम्बोधलोचनाय नमः ओम शिरश्चाम्बे नमः ओम दक्षिणेन्द्रजालिन्ये नमः ओम चतुर्भुजाय नमः ओम धवलवनालिन्ये नमः ओम ज्वालाकरालवदनाय नमः ओम ज्वालायुक्ताय नमः ओम धूमलोचनाय नमः ओम कृष्णांगाय नमः ओम प्रेमभोजिन्ये नमः ओम दक्षप्रियाय नमः ओम शाकमांसप्रियाय नमः ओम अष्टभैरवसेविताय नमः ओम नागिनीमरिसेविताय नमः ओम भगवानप्रियाय नमः ओम बलिप्रियाय नमः ओम सिंहवाहनाय नमः ओम सिंहगर्जिन्ये नमः ओम परमंसविनारिन्ये नमः ओम परिजन्सविनारिन्ये नमः आदित्याय नमः ओम ज्योतिर्लोकिन्ये नमः ओम नवजातरूपाय नमः ओम नीलरूपाय नमः ओम दुर्गारूपाय नमः ओम महावीराय नमः ओम कालरूपिण्ये नमः ओम महाप्रदाय नमः ओम विजयरूपाय नमः ओम चन्द्रभयङ्कर्ये नमः ओम विद्युद्घाताय नमः ओम विद्युद्घाताय नमः ओम विधोमधोप्रभाय नमः ओम महा ओम सुराधराय नमः ओम देवसानकपूजिताय नमः ओम सर्वज्ञाताय नमः ओम मातृकल्पवृक्षाय नमः ओम भक्तवचनलोकिन्ये नमः मन्वान्ये नमः ओम वृज्जलकालास्ये नमः ओम महाप्राज्ञाय नमः ओम महाबलाय नमः ओम मन्दिराय नमः ओम ब्रह्माण्डरूपाय नमः ओम सहस्रादित्ये नमः ओम सिद्धेश्वरेश्वर्ये नमः ओम आत्मसिद्धाय नमः ओम सर्वविघ्नविनाशिन्ये नमः ओम सर्वान्तकनिवारिण्ये नमः ओम सर्वदुष्टप्रदुष्टनिरच्यन्ये नमः ओम अधर्मवेदवासिताय नमः ओम शशानवासिन्ये नमः ओम भूतवेदालजविताय नमः ओम सिद्धमण्डलपूजिताय नमः ओम मृत्युञ्जना भद्रकालदेवताय नमः ओम मानाय नमः ओम मनोरूपिण्ये नमः ओम गौडालनाय नमः ओम कौमरुषे नमः ओम जगदम्बाय नमः ओम कालिन्ये नमः ओम विश्वेश्वर्ये नमः ओम सिंहिन्ये नमः ओम शक्तिन्ये नमः ओम खड्गभोगदात्ताय नमः ओम अर्धकासमायुक्ताय नमः ओम भक्तानाभयप्रदाय नमः ओम इष्टाप्रदाय नमः अतिविदेगाय नमः ओम सिंहारूढाय नमः ओम विरोचनाय नमः ओम श्यामलाय नमः ओम परमाय नमः ओम ईशान्ये नमः ओम नीलाय नमः ओम इंद्रियसंनिभाय नमः ओम कटस्थभवामेदाय नमः ओम कपिलाय नमः ओम कमलात्मिकाय नमः ओम अम्बिकाय नमः ओम जगन्नाथाय नमः ओम भक्तोपचाराय नमः ओम सुविनाय नमः ओम निष्कलाय नमः ओम विद्याय नमः ओम नित्याय नमः ओम नित्यशङ्कर्ये नमः ओम महारूपाय नमः ओम महेश्वर्ये नमः ओम भक्तालक्ष्मीविनाशिन्ये नमः ओम सम्प्रदायकाय नमः ओम सौख्यकारिण्ये नमः ओम बहुवाराय नमः ओम शुक्रवाराय नमः ओम भगवत्यै नमः ओम ईश्वर्ये नमः ओम सर्वाराध्याय नमः ओम सर्वमयाय नमः ओम सर्वलोकात्मिकाय नमः ओम ऐशनाहिन्ये नमः ओम बृहत्माराय नमः माणिक्यमौलिस्फुरत्तारानायकशेखरां स्मितमुखीमापीनवक्षोरुहां पाणिभ्यामरिपूर्णरत्नारुणां करुणाकरन्विताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापां
अणिमादिभिरावृतां मयूखां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सकलमभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्कर्त्रीं सकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिकस्तूलिकां समन्दहसितेक्षणां ससरचापपाशाङ्कुशां अशेषजनमोहिनीं वर्णमाल्यभूषोज्ज्वलां जटाकुसुमभासुरां श्रीमात्रे नमः श्रीमात्रे नमः श्रीमात्रे नमः ताराकान्तिरस्कालिना साभरणभासुरा कदम्बमञ्जरी क्लुप्तकर्णपूरमनोहरा साटङ्कयुगलीभूतकपलोडुपमण्डला नवविद्रुमबिम्बश्रीन्यकारिरत्नच्छरा शुद्धविद्याङ्कुराकारा भुजगन्धरा कनकाङ्गदकेयूरकमनीयज्ञान्या रत्नकैकेयचित्राकल्पमुक्ताफलाढ्या कामेश्वर प्रेमरत्नमणिप्रतिपणस्तनी नाभ्यानवाररोमायिलताफलकुचत्वयि लक्ष्यरोमरताधारता समुन्नेयमध्यमा स्कनदारतन्मध्यपट्टबन्धवलित्रया अरुणारुणकौशुम्भवस्त्रभास्वत्कटीकटी रत्नकिङ्किणिका महालक्ष्मी दृढप्रिया महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामाया महासत्त्वा महासिद्धिर्मैश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगीश्वरेश्वरी महातन्त्रा महामन्त्रा महायन्त्रा महासना महायागप्रमाराध्या महाभैरवपूजिता महेश्वर महालक्ष्मी महापाण्डवसाक्षिणी महाकामेशमहिषी महात्रिपुरहदा पञ्चकृत्यपरायणा भानुमण्डलमध्यस्था भैरवी फलमालिनी पद्मासना भगवते पद्मनाभसहोदरी उन्मेषलिमिषोत्पन्ना विपन्ना पुनावलिः सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपात् ब्रह्मकीटजननी वन्नाश्रमविधायिनी करुणारससागरा कलावते कलालापा कान्ता कादम्बरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मदविह्वला विश्वासिता वेदवेद्या विजया विमला वन्द्या वन्दा रुद्रवत्सला वाग्वादिनी वामकेशी वह्निमण्डलवासिनी भक्तिमत्कल्पसंतप्तसमाह्लादनचन्द्रिका तरुणीतापसाराज्यातरुमज्जातमोपः चितिस्तत्पदलक्ष्याता चिदेकरस्वरूपिणी स्वात्मानन्दालयी भोगात्मसंततिः परा प्रत्यक्षिणी रूपा पश्यति प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरा प्रमेया सकलवासामनोवासामगोचरा चिच्चक्तिश्चेतना रूपा जडदिग्विजयरश्मिका सायक्देव्या मुनिसंज्ञातुलसुन्दनिषेविता तत्त्वा सगुणितरक्ताक्षी मदपाटलरण्डभूः चन्दनाम्रादिपेश्वरी कुलपुत्राय गौरमातरस्वरसेविता कुमारनाहा पुष्टिर्मतिकृतिः शान्तिश्री विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलयाचलवासिनी गोपनासुरनायिका कालरङ्गी कान्तिमती शोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्ता विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्वी
शिवशङ्करी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेयस्वरूपिणी योनिमुद्रा विकण्ठेषु त्रिगुणाम्बा त्रिकोणदा अनगाद्भुतचारित्रा वाञ्छितार्थप्रदायिनी अभ्यासातिशयरण्यशासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी शिवलिङ्गे नाम्ना सहस्रं जगुः ब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे श्रीहयग्रीवास्य संवादे श्रीललितारस्य नाम शिवाय शम्भो शङ्कर नमः शिवाय ब्रह्ममुरारिसुराजितलिङ्गं निर्मलभागं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं सहस्रनमामि सदा शिवलिङ्गं शम्भो शङ्कर नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय शम्भो शङ्कर नमः शिवाय देवमुनि प्रवराचिता शिवलिङ्गं शम्भो शङ्कर नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय शम्भो शङ्कर नमः शिवाय सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शम्भो शङ्कर नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय शम्भो शङ्कर नमः कनकमहामणिभूषितलिङ्गं मणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिव नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय शम्भो शङ्कर नमः शिवाय कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहार सुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं शम्भो शङ्कर नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय शम्भो शङ्कर नमः शिवाय हर्षगदो परिवेष्टितलिङ्गं सर्वसमोदलिङ्गं अष्टविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं शम्भो शङ्कर नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय शम्भो शङ्कर नमः शिवाय व्यासनमिदं पुण्यं यज्ञे शिवसंविदो शङ्कर जय जय शङ्कर हर हर शङ्कर जय जय शङ्कर शूलदण्डपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमधिकताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे बुद्धिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थिरं समस्तलोकविग्रहं दिक्पणन्मनोज्ञहेमभिज्ञनीलसत्तटिं काशिका नाना
అంతా కూడా కర్పూర హారతి కళ్ళ కట్టుకోండి అమ్మా, అంతా హారతి కళ్ళ కట్టుకోండి. Viष्nu
वच्चिदा भद्रकाली देवता प्रेत्यर्थं सुवर्ण दिव्यमन्त्रविष्टाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च श्रीमक्षीरभागवतिमध्ये विराजमान दिव्यमणि दीपान्तर श्रीचक्रात्मकादरण्य दिव्यरत्नमय हैमसिंहासनासीन सीताभिधान श्रीमद्राजराजेश्वरी श्रीललिताकरा भट्टारिकाम्बिके चतुर्दशकोणमध्ये विराजिते अस्मिन् भूमण्डले मण्डलाय मानवीय देवर्षि मानवात्मक भक्तान्तरङ्गाग्रगण्य लावण्य लाविन्य गाम्भीर्य निरन्तर प्राप्तिमवन्दित वन्दित निहितजगज्जेयमान श्रीमदयोध्याकर समस्तान सदन नित्य निवासिनी वन्दे राज्याय देवसो राजा भवति शन्नामित्रशंवरः शन्ना भरद्वर्यः शन्न इन्द्रो रथस्तैः शन्ना विष्णुर्क्रमः नवाप्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्नावतो तद्भक्तावतो अवतु मां शान्ति श्रीमहाकाली महालक्ष्मी महायामि अस्तानारोहयामि गजानारोहयामि सिंहानारोहयामि समस्त राजोपचार हितोपचार भक्तोपचार देव्योपचार पूजान् समर्पयामि यच्च पूज्याय नामोच्चार भक्तिजाक्रियाणि योगं संपूर्णतां याति शब्दो वन्दे परात्परे मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परात्परे यत्तु हितं मया देवी परिपूर्णं वदस्तुते अनया ध्यानवाहनादि प्रणोदकार ललिता सहस्रे ललिता सहस्र अष्टोत्तर ललिता अष्टोत्तर सहित वाराही स्तोत्र प्रत्यंगिरा स्तोत्र पुष्पार्चनेन भगवती सर्वात्मनः सर्वं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवता स्मृतपति श्री वाराही प्रत्यंगिरा भद्रकाली देवता आधारविन्दात्मनभस्तु सुप्रीता प्रसन्नो वरदा भवतु सर्वं श्री परमेश्वरात्मनभस्तु परमेश्वर सुप्रीणातु काले रसवद्यम्यः प्रभवे अस्य देशायं सावरिवः सज्जनाः सङ्गनिर्भयाः अभद्रावत्तिरज्जन्त वत्तिरस्तन्तपोत्तमः अदनापेन वाक्येन महिमहीषाः ब्राह्मणेन लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु सर्वे जनाः सुखिनो भवन्तु समस्तमङ्गलानि भवन्तु ओम शांति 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 ओम दत्सनो जय शांभवी जगदम्ब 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 ईश्वरी नारायण समारंभां शंकराचार्य मध्यमां श्री सिद्धेश्वर पर्यंतां कुर्तालं श्री सिद्धेश्वरी पीठाधिपతులు మహిమాన్విత యోగి నడిచే దైవం పరమహంస పరివ్రాజకాచార్యులు జగద్గురువులు శ్రీ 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 సిద్ధేశ్వరానంద భారతి మహాస్వామి వారి పాదపద్మములకు నమస్కరిస్తూ ఉత్తర పీఠాధిపతులు జగద్గురువులు శ్రీ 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 దత్తేశ్వరానంద భారతి మహాస్వామి వారి పాదపద్మములకు నమస్కరిస్తూ ఆదిపరాశక్తి ప్రత్యేక పరమేశ్వరి దేవి పాదపద్మములకు నమస్కరిస్తూ శ్రీ వారాహి దేవి పాదపద్మములకు నమస్కరిస్తున్నారు. విధంగా ఇవాళ చాలా వైభవంగా జరుగుతున్నాయి సేవలన్నీ కూడా. 1,00,000 పుష్పార్చన అని చెప్పి మనం కార్యక్రమం అనుకున్నాము. మీరు చెబితే ఆశ్చర్యపోతారు. ఇవాళ సుమారు 3,00,000 పుష్పాలు వచ్చాయి. ఇవాళ 3,00,000 పైచిలకు పుష్పాలు వచ్చాయి. అన్ని రకాలు మన హైదరాబాద్ లో ఎన్ని వెరైటీస్ దొరుకుతాయో అన్ని వెరైటీస్ కూడా పుష్పాలు వచ్చాయి. నిజంగా మనందరి అదృష్టం. స్వామివారి ప్రత్యక్ష సన్నిధిలో మనందరం కూడా
ఈ 1,00,000 పుష్పార్చన తిలకించే అవకాశం అనుగ్రహం మనందరికీ కలిగింది. స్వామివారి ఆశీస్సులతో వారి ప్రత్యక్ష సన్నిధిలో పుట్టాలం శ్రీ సిద్ధేశ్వరి పీఠ విభాగ ఆదిపరాశక్తి శ్రీ ప్రత్యేకర పరమేశ్వరి మందిరంలో వారాహిదేవి నవరాత్రులు ఘనంగా వైభవంగా కన్నుల పండుగగా చూడముచ్చటగా భక్తులందరి సహకారంతో ఇవన్నీ కూడా ఎంతో చేసుకోగలుగుతున్నాం. ఇప్పుడు ప్రతిరోజు చెప్తున్నాం, కానీ ప్రతిరోజు చెప్పవలసిన మాటనే. హైదరాబాదులో 40 నుంచి 50,000 పైచిలకు భక్తులు దర్శించుకున్న ఏకైక క్షేత్రం మనది. ఇవాళ ఎక్కడెక్కడి నుంచో విచ్చేస్తున్నారు. ఉమ్మడి తెలుగు రాష్ట్రాలు, కర్ణాటక, మహారాష్ట్ర నలుమూలల నుంచి భక్తులు విచ్చేస్తున్నారు. అమ్మవారికి ప్రతిరోజు ఉదయం విశేష 18 రకాల ద్రవ్యాలకు అభిషేకం, అర్చనలు, హోమాలు, ఉదయం మహిళలచే కుంకుమార్చన, ప్రతిరోజు సాయంత్రం లలితా సహస్రనామ పారాయణతో పాటు ఒక విశేష అర్చన పారాయణలు జరుగుతున్నాయి. అదేవిధంగా రాత్రి 8 గంటలకు ఒక విషయాలకు మహానక్షత్ర హారత సేవ జరుగుతున్నాయి. అవకాశంలో దర్శించిన ప్రయత్నం చేయండి. నిజంగా భారతదేశం నలుగురించి విచ్చేస్తున్న క్షేత్రం మనది. ప్రత్యేక సాధన, వారాహి సాధన, కాళీ సాధన, కాల భైరవ సాధన, దశమహావిద్య సాధన, ఇవన్నీ కూడా ప్రపంచవ్యాప్తంగా భక్తులు చేసుకునే అవకాశం అనుగ్రహించారు పుట్టాలం పీఠాధీశ్వరులు జగద్గురువులు శ్రీ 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 సిద్ధేశ్వరానంద భారతి మహాస్వామి వారి అనుగ్రహం, జగద్గురువులు శ్రీ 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 దత్తేశ్వరానంద భారతి మహాస్వామి వారి అనుగ్రహం, ఆదిపరాశక్తి శ్రీ ప్రత్యేకర పరమేశ్వరి దేవి అనుగ్రహం, శ్రీ వారాహి దేవి అనుగ్రహం,